सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। सात जनम के तैं मोर महतारी, मैं तोर लइका कहांव। पाके जनम दाई तोर कोख ले, भाग अपन सहरांव। धरम करम मोर छत्तीसगढ़िया, जप तप तीरथ धाम, छांव म तोरे आशीष के दाई, बस तोरे गुन गांव, बस तोरे गुन गांव। सियावर रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। नीलाम्बुज श्यामल कोमलांग सीता समारोपित वाम भागम। पाणौ महासाय चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। नमामि रामं रघुवंशनाथम। बोलिए राजा रामचंद्र की जय। राम कथा रूपी कल्पवृक्ष के छइहां तले विराजमान अनंत कोटि मधुमंगलमय संत समाज, भावनामयी, करुणामयी, वात्सल्यमयी मातृशक्तियों व इस ग्राम के देवी देवताओं, इस धर्म मंच के उच्चासन में आसीन नीर क्षीर ज्ञानी विवेकी हंस स्वरूप विद्वत निर्णायक गण गुरुदेव जी व साथ ही साथ इस धर्म मंच को सुचारू रूप से निरंतर गति प्रदान करने वाले उद्घोषक महोदय जी, सर्वप्रथम श्री गंगा मानस परिवार ग्राम टेकापार जिला बालोद के ओर ले आप सबो संत जनों के श्री सादर चरण कमल में दंडवत प्रणाम संप्रेषित करत हावन। स्वीकार करो संत जनों। आओ, आप समस्त संत जन, रुद्री के सभी संत एवं गुरुदेव, आप सभी की अपार कृपा है, जिन्होंने हम जैसे अबोध बालकों को, अकिंचन बालकों को इतना बड़ा मंच दे करके हम पर अपार कृपा की है। तो आइएगा, आप सभी गुरुदेव एवं समस्त ग्रामवासी, ग्राम रुद्री के सभी संत जनों का आशीर्वाद आप सभी को जोड़ने का प्रयास करेंगे। श्रीमद् रामचरित मानस की वो पंक्ति, जिसमें बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज समस्त मनुष्य जीवन एवं जीव के लिए मार्गदर्शन के लिए श्रीमद् रामचरित मानस की रचना की है। आइएगा, भगवान श्री रामचंद्र जी महाराज के जोरदार जयकारा के साथ आप सभी को जोड़ने का प्रयास करेंगे। बोलिए सावर रामचंद्र की जय। तुमन तो अइसे जय बोलात हो, जानो मानो 3 साल इही कर कथा सुनत बइठे हो। सबो के बैटरी लो हो गे हे, तइसे लागथे गा। तुमन ला राम नाम के चार्जिंग चढ़ाना हे दाई हो। राम नाम में जयकारा बर कोनो कंजूसी नइ करना हे। सही ताय, तुमन सोचत होहू, जे आथे ते ताली बजाय ल कथे, जे आथे ते जय बोलाय ल कथे, फकत इकर जय बोलई अउ ताली बजई म हमर दिन नहाथे। त अइसा नइ हे दाई हो, केहे घलो गे हे, राम से बड़ा राम का नाम। किहिन कि राम से बड़े राम के नाम हे, अउ राम के नाम में ताली नइ बजाहू अउ जयकारा नइ बोलहू त कइसे बनही, हे नहीं भाई? सही बात हे नहीं दाई हो? मुड़ी ल डोलाव पथरा हो। बिल्कुल आप कथा से जुड़ो, तभे हमू ला अउ आप ला, सबो ला आनंद मिलही कथा। अउ सबो झन कथा म बइठे हो, कथा म बइठे हो नहीं? हाव कथे। त तुमन कथा म काबर बइठे हो? कथा म तुमन बइठ गे हो, त कथा तुंहर ऊपर कइसे बइठही? हाँ? अतिकन बइठे हो सुनइया कथा के, निरंतर 3 दिन ले चलही ये कथा, 2 दिन, आज दूसरइया दिन हे मोर हिसाब से। त कथा म तुमन बइठ गे हो, त कथा तुंहर ऊपर कइसे बइठही? आप कथा में बैठ जाए, याद रखें एक बात, आप कथा में बैठ जाए, ये महत्वपूर्ण नहीं है, कथा आपके ऊपर में बैठ जाए, ये महत्वपूर्ण है। तो ध्यान रखें एक बात, कथा को अपने ऊपर बैठा लो। काबर अतिक झन कथा म बइठे हो दाई हो, लेकिन कदे कर मन कदे डहन के होही, कोई ठिकाना नहीं है। कदे सोचत होही, चल दई सांझ होगे, आज उपास हन, जाबो अउ रांधबो कतरा, खाबो माई पीला खतरा कहा। कदे कर ध्यान, चल दई मोर बरबट्टी सुधारना हे, सांझ कर रांधबो। कथा म बइठे दाई हो, लेकिन कथा म ध्यान नइ लगाव, त कोनो मतलब के नइ हे। सबो झन जानत हो, मैं कथों हमन ले जादा ज्ञानी आप मन हो। 3 दिन ले कथा सुनत हो, हमन तो जगह जगह जाके कथा बतथन, लेकिन आप मन तो लगातार हर वाचक के मुंह से कथा सुनत हो, तो आप मन जादा ज्ञानी हो। आओ, कथा से जुड़बो। हमला मिले हे लंका कांड, दोहा क्रमांक 35 ख, जेमे हमला आप सबो के बीच में चर्चा करना हे। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज लिखथे का कि सांझ जानि दसकंधर भवन गयउ बिलखाइ, मंदोदरी रावनहि बहुरि कहा समुझाइ। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज सुंदर लिखथे का कि सांझ जानि दसकंधर भवन गयउ बिलखाइ, अउ मंदोदरी रावनहि बहुरि कहा समझाइ। ये पावन प्रसंग हे अंगद जी महाराज के। अंगद कोन हे? बाली के पुत्र हे। अंगद जी महाराज कहाँ गे हे? लंका म चल दे हे। अउ लंका म जाके वहाँ अपन डंका बजात हे। लंका म जाके डंका बजात हे, अउ ओकर डंका से का पूरा लंकावासी, देह नगर जेला बोले गे हे, पूरा देह नगर के समस्त नर नारी अउ राक्षस रिहिस ते मन कामे आ गे हे, दहशत में आ गे हे कि। अउ जेकर से रावण राहे ते का सोच में पड़ गे हे बपरा, वतका बड़ तीन लोक के का विजेता रावण, ते सोच में पड़ गे हे आज एक ठन बेंदरा के डंका बजाए से मात्र। त ओला मंदोदरी समझावत हे, मंदोदरी रावण ही बहुरी कहा समझाई, अउ मंदोदरी आओ का समझावत हे। ये तो कथा के सरलार्थ रिहिसे। आओ आप सबो ला ले जाए के प्रयास करबो कथा के विस्तार से। अउ ध्यान दे सुनत रहू दाई हो, नारी के समझाए ले नी मानिस, तेकर का हस्र होही? नारी के समझाए ले जे नी मानिस, तेकर का हस्र होही? आप सबो के बीच में रखे के प्रयास करबो। आओ भगवान राघवेंद्र सरकार जी के और गणपति जी के वंदना के साथ आप सबो ला जोड़े के एक प्रयास करबो। तो बोलिए सियावर रामचंद्र की। सियावर रामचंद्र की जय। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। भक्तन के प्रभु लाज बचैया, भक्तन के प्रभु लाज बचैया, सुमिरो गौरी के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। पार्वती तोर जनम देवैया, ए कोनो नइ जाने हो। पार्वती तोर जनम देवैया, ए कोनो नइ जाने हो। गौरी गणेश के पहली मनौती, अतका सबो झन माने हो। गौरी गणेश के पहली मनौती, अतका सबो झन माने हो। पहली कारज में तोर सुमरनी, पहली कारज में तोर सुमरनी, सुमिरो गौरी के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। जय हो, जय हो गजानन, जय हो तोर, शंकर के लाला। सियावर रामचंद्र की जय। तो आओ, आप सबो ला जोड़े के प्रयास करबो भगवान रामचंद्र जी महाराज के ओ पावन चरित्र के डहार। एक ठन बात कहि देना चाहत हंव दाई हो, सबो झन सुस्त दिखत होही, बिल्कुल कथा से जुड़ो, कथा से जुड़ो कहिके बार बार चिल्लात हंव मैं। अउ मैं कथों, जगह जगह हमन मंच में जथन ना, त हमन ला पूछथे, "तुहर उद्देश्य का हे?" त हमन कथन कि हमर उद्देश्य सबले पहली युवाओं को राम नाम की ओर प्रेरित करना। आजकल के युवा मन, विशेषकर बोल देना चाहूं, अपन मार्ग से हटत हे अउ निरंतर अपन पतन की ओर जावत हे। सब ल समझत हन, "राम नाम गाओ रे, राम नाम गाओ, राम नाम गाओ भैया, राम नाम गाओ।" कोई मानही त, जे डहार देखबे ते डहार जिमी, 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 कांदा, कांदा, कांदा वाले मन घूमत दादा। वाह रे जिमी कांदा हो, जिमी कांदा ल बाजू में रखो दादा, घर में उसन के साग रांधहू, राम के नाम लेव तो निश्चित ही आपके जीवन सार्थक होही, आप में संस्कार मिलही। तो आओ, ई भाव के साथ आप सबो ला जोड़े के प्रयास करबो कथा प्रसंग से। अंगद कोन हरे जानथो? अंगद नी जानो? अंगद वो बाली के पुत्र ताय। तुमन तो रेहो का ओतका बेर? अंगद जब लंका म गिस, लंका म गिन, अउ सबो का रावण के पुत्र इंद्रजीत, मेघनाथ, एमन सब बड़े बड़े योद्धा हे, सब बड़े बड़े योद्धा हे। अउ अइसन बड़े बड़े योद्धा ला लंका में जाके वो पछाड़ दिन, ओमन ला मृत्यु दे दिस। अइसना अंगद हे। भगवान सन में रबे ना, त देखो बेंदरा म घलो कतिक बल हे। अतिक बड़ लंका, जेला देह नगर किहिस, अउ देह नगर में रिहिन कोन? भक्ति, विदेह नगर के राजकुमारी भक्ति। अउ जेला छोड़ाए बर सबले पहिली गिन कोन? हनुमान जी महाराज। दू झन बेंदरा गिन सबले पहिली। पहिली हनुमान जी महाराज गिन, अउ बाद में जब लंका म पहुंचिन तब अंगद जी महाराज ला भेजिस। हनुमान जी महाराज जब लंका म गिन त वहू डंका बजा के आए रिहिन। सबो झन जानत हो, लंकनी ल घलो मारे रिहिन, लंकनी ल घलो मारे रिहिन। भक्ति के खोज करे बर जथे, दू झन गिन भक्ति खोज करे बर। रामचंद्र जी महाराज भेजिस, सबले पहिली हनुमत लाल जी महाराज ला भेजिस, तत्पश्चात बाद में अंगद जी महाराज ला भेजिस, "जाओ, हमन आगे हन, खबर दे के आहू गे।" वास्तविक में देखो, भक्ति के खोज में जे निकलही, भक्ति के खोज में, वो निश्चित ही एक संत होना चाहिए। जेन संत रही, उही भक्ति ला खोज सकथे। त अइसन बात नहीं हे कि संत कोन हे। सबो झन के मन में सवाल उठथे, संत कोन हे भैया? वास्तविक में देखा जाए, कइसन ढंग के संत कथे? वास्तविक में चोला पहिन के आगे, माथ में टीका लगा के आगे, उही संत हे का? किष्किंधा कांड में घलो हनुमत लाल जी महाराज विप्र रूप धर के का करिन? भगवान रामचंद्र जी महाराज भाई लक्ष्मण के साथ में आइन, तब किष्किंधा कांड में बताए गिन का करिन? ब्राह्मण के रूप धरिन, विप्र के रूप धरिन, अउ रूप धर के काकर कन गिन? राघवेंद्र सरकार कर गिस। अउ राघवेंद्र सरकार महाराज जब जग गिस, त पूछथे कि हे भगवान, आप कोन हो? सबले पहिली पूछिन, "हे राजकुमार, आप कोन हो?" वो जानत नहीं रिहिस भगवान हे करके। ओला पूछिस, "आप कोन हो?" अउ प्रणाम कर दिन। लेकिन वो परमपिता परमेश्वर हे, जानत हे। वो कथे, "आप ब्राह्मण के रूप में हो जी।" हनुमान जी महाराज का करिस, ब्राह्मण के रूप में रिहिस, अउ एक छत्री के पांव परत हो, आप अभी ब्राह्मण हो, अउ एक छत्री के पैर छुअत हो, ये कोन डहर के नियम हे कि? सही बात हे, ये कोन डहर के नियम हे कि? त हनुमान जी महाराज कथे, केवल वो ही ब्राह्मण नहीं प्रभु जो पैर छुआए। याद रखे बात हे, हाँ, जे अपन पैर ला छुअही, उही केवल ब्राह्मण नो हरे, बल्कि ब्राह्मण कोन हे किहिस कि का? ब्रह्म जाने से ब्राह्मण, ब्रह्म को जान लेने वाला ही ब्राह्मण है कि। तो आप सबो जेन जेन ब्रह्म ल जान डरे हो, उही मन ब्राह्मण, उही मन संत हो। एक संत गे हे भक्ति के खोज करे बर। अंगद जी महाराज गिस लंका में, माता सीता के पता लेइस अउ का करिस, बताए बर गिन कि हमन आ गे हन, आप कब युद्ध म आहू बताओ। एक ठन बेंदरा रिहिस, इंद्रजीत असन बलवान ला मार दिस, मेघनाथ असन बलवान ला मार दिस, अउ चल दिस काकर? रावण के सभा म। अंगद जी महाराज के एक ठन प्राण रिहिस ना, ओ का किहिस? ए समस्त लंका म जतना भी राक्षस हो, जतना भी बलवान हो, हे रावण, तू भी क्यों ना हो, मोर पैर ला जे जमीन में मड़ात हो, मोर केवल पैर ला, ज्यादा कुछ नहीं, हराए के बहुत दूर के बात हे, मोर पैर ला बस उठा के बता देव, तो मैं ह कौन, वो भक्ति माता सीता ला हार जाहूं कि दावा करिन। हनुमत लाल जी महाराज दावा करिन कि लंका म जतिक भी राक्षस हो, चाहे एक साथ मिलके जतिक भी जीव हो, सब अगर जेन मोर पैर ला ऊपर उठा देव, तो मैं निश्चित ही भक्ति ला हार जाहूं कि। तो आप सबो ल बता देना चाहूं दाई, श्रद्धा और विश्वास, श्रद्धा और विश्वास जेकर मन में हो, वो निश्चित ही भगवान ला अपन हृदय में बसथे। श्रद्धा और विश्वास, ये दो चीज अपन मन में रखना जरूरी है। तो श्रद्धा और विश्वास कोन हे? अंगद जी महाराज के मन में विश्वास रहिस, तभे तो बोलिस होही का वो? विश्वास रहिस ओला, सीधा सीधा बात हे कि मोर पैर ला मन राक्षस मन नहीं उठा सके। काबर? साक्षात प्रभु मोर साथ में हे। विश्वास रहिस, मन में श्रद्धा रहिस माता सीता के प्रति। श्रद्धा और विश्वास आपके जीवन में हो जाए तो निश्चित ही आपको कोई हरा नहीं सकता। एक बात गांठ बांध कर रख लीजिए। तो श्रद्धा और विश्वास कोन हे किहिस? तो भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यंति सिद्धाः स्वांतःस्थमीश्वरम्। श्रद्धा और विश्वास, भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। श्रद्धा और विश्वास कोन हे किहिन? भगवान शंकर ला का किहिस? विश्वास हे किहिन। माता कोन? पार्वती ला का हे किहिन? श्रद्धा हे किहिन। श्रद्धा और विश्वास। अब एकर शादी घलो हे श्रद्धा और विश्वास। हाँ, श्रद्धा और विश्वास के शादी करा लेव अपन मन में, तो निश्चित ही आपके मन में कोन? विवेक उत्पन्न होही। विवेक, गणेश रूपी विवेक। श्रद्धा और विश्वास का शादी करा लो। अंगद जी महाराज कर श्रद्धा, विश्वास और विवेक तीनों चीज हे। आज चल दे हे लंका में, एक पैर ला अपन जब जमीन में रखिन अउ किहिन जितना भी राक्षस हो सब मिलके मोर पैर ला उठा के बता देव, तो निश्चित ही अपन कोन? माता सीता ला मैं हार गेंव, आप कर समझ लो। लेकिन बात हे, बात में दम हे। कोई तो उठा के बताएगा। बड़े बड़े योद्धा मन हे, ओकर एक ठन पैर ला नहीं उठा सके, बिकट उठाए प्रयास करे, उठे तब बिकट एक के बाद एक के बाद एक के बाद एक के बाद एक, सबो झन आते गिस, आते गिस, आते गिस, लेकिन एको झन ओकर पैर ला नहीं उठा सके। आखिरी में रावण राहे ते आत राहे, महूं पैर ला उठाहूं। रावण जइसे ही अंगद के तीर में अउ पैर ल पकड़े ल धरिस, कोन? अंगद जी महाराज राहे, तुरंत पैर ल पीछे ले लिस। अरे मूर्ख, पकड़ना है तो जाके उस प्रभु का पांव पकड़ो जिनको पत्नी को आपने हरण किया है। ओ परमपिता परमेश्वर के पांव छुओ, ते मोर का पांव परबे, मोर का पैर ला छुबे, तोर जइसे नीच ला कोन शरण उही दे सकही कि। तीन लोक के विजेता रावण, सबो झन जानथो, मेछा ल अइसे ताव दे रावण। अउ का कहे जानथो? रावण के एके ठन कहना राहे, है धाक धगन धरती गगन, ये रचना सभी मुझी से है। आज्ञाकारी है सूर्य चंद, सूर्यास्त मुझी से है। अरे मेरे पग पग चलने से धरती धस धस जाती है, मात्र अट्टहास करने से गर्भपात हो जाती है। अरे मुझसा पंडित मुझसा योद्धा, जग में कोई न दूजे है, अपने शीशों को काट काट शंकर को मैंने पूजे है, शंकर को मैंने पूजे है। रावण के एके ठन कहना रहय, का अपन शीश ल मैं काट काट के शंकर ल पूजथों, अइसन कोन, अइसन निर्बल श्री रामचंद्र जी महाराज ल ते कथस? उही राम, जेन का समुद्र ल पार करे बर भगवान शंकर के शिवलिंग बना के पूजा करिस, उही राम हे। अरे अइसन भगवान शंकर तो मोर घर में आथे। तुमन का बात करथो? जेकर ते शिवलिंग बना पूजा करत हस, ओला बुलात हस, आ प्रभु, तब का अइसन शंकर भगवान काकर घर आथे? मोर घर आथे किस। मैं तपस्या करथों त हमर घर आथे किस। के ठन सिर ओला बलिदान करे हों, पूछबे भगवान शंकर ला कथे। के ठन सिर? अंगद जी महाराज के जवाब रहे का? अगर पॉइंट हे, अगर तोर शीश भगवान शंकर ला पसंद रहतिस, त ओ राख नी लेतिस? बार बार तोर शीश ला काटत रहे, त काबर वापस करिस होही कथे। सही बात है, आपको जो चीज पसंद है, हाँ, सही बात है महतारी, तोला दिही, तोला बूंदी के लाड़ू पसंद हे, अउ बूंदी के लाड़ू दिही त रब ले धर लेबे, टार दही खाबो घर में जाके। अउ पसंद नहीं हे, तेला तोला दिही त राखहू ओ। मुड़ी ल डोलाव पथरा हो। त भगवान ला वास्तविक में देखो, ओ रावण के शीश पसंद नहीं रहिस, अउ रावण के शीश पसंद नहीं रहिस, त ओला वापस करत जाय, ए काट काट के ओ डालत जाय, ओ वापस करत जाय, फेर काटे, फेर वापस करे, त ओ समझे का भगवान मोर से खुश, तभे मोर मुड़ी ल वापस करत हे। पसंद रहतिस त ओकर हार बना के नहीं पहिन लेतिस? सही बात है। त वापस करत जाय, वापस करत जाय। रावण के अहंकार रिहिस दाई हो, मेछा म अइसे ताव देत निकले, मेछा म। अब कहाँ के पाबे मेछा ल? नंदा गे। पहिली जमाना के राजा मन रहय जतका भी, ओमन मेछा कइसे ताव देत निकले अइसे। अब मेछा नंदा गे। अब देखबे त कहाँ बुचवा बुचवा, सब जेला देखबे ते दाढ़ी मेछा रोक डरे हे। न गा बाबा, के प्रकार के मेछा होथे? आनी बानी के मेछा, एक ठन झिपारी छाप मेछा रहा। झिपारी छाप अइसे। चाय पीबे त पहिली भोग मेछा लगथे। झिपारी छाप मेछा नीचे डहन ओन में रथे। दूसरा खरहेरा बाहरी छाप मेछा, ओ अइसे ठाड़ ठाड़। तीसरा नंबर के मेछा टाइगर छाप, नागपुर से लेके कानपुर तक। ये टाइगर छाप मेछा, ये मुख्य तीन मेछा के प्रकार बताए गे हे। अउ सबसे ज्यादा खतरनाक कोनो मेछा हे तो खरहेरा बाहरी छाप वाले। अइसे ठाड़ ठाड़ रथे मेछा मन। लइका कर कोनो जाके अइसे, अइसे कहिके लइका मन। टार का करथे मोर कर। लइका मन रो देथे। ये मुख्य तीन प्रकार के मेछा रिहिस पहिली जमाना म रखे राजा महाराजा मन ह। अउ रावण के कइसन मेछा रिहिस जानथो? ले त कोनो बताओ, कइसना मेछा रिहिस ओ रावण के? हमन का जानबो, हमन तो ओ समय नइ रहेन कहा। टाइगर छाप मेछा रहय रावण के, नागपुर से लेके कानपुर तक अइसे ओर में रहय। मनमाड़े ताव देत गिस मेछा म रावण, अब मैं उठाहूं अइसे कहिके। रावण जब तीर में गिस, मैं उठाहूं तोर पैर ला कहिके, अंगद सट ले पैर ला पीछू डहर ले दिस। ते का उठाबे ददा मोर पैर ला? मोर पैर ला पकड़े म तोला कुछु नइ मिले, ते जाके भगवान के पैर ला पकड़, तोला मुक्ति मिल जाही किस। अइसे रावण ला समझावत हे अंगद जी महाराज। अउ एक सुंदर से पावन भजन के पश्चात आप सबो ला जोड़े के प्रयास करबो ए पावन कथा ले। सियावर रामचंद्र की जय। मांगना है तो मांगो उसी से, जिसके दरबार में क्या कमी है। मांगना है, मांगना है, मांगना है तो मांगो उसी से, जिसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उसी से, जिसके दरबार में क्या कमी है। वो जिसके दरबार में क्या कमी है, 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 वो जिसके दरबार में क्या कमी है। मांगना है, मांगना है। मांगना है तो मांगो उसी से जिसके दरबार में क्या कमी है। आइए, उस मालिक से, उस भगवान से मांगते हैं। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाली और मौला के दर पे चला जा सवाली। अरे जियो इतना कि जिंदगी कम पड़ जाए, अरे जियो इतना कि जिंदगी कम पड़ जाए और हंसो इतना कि रोना मुश्किल हो जाए। अरे किसी को पाना तो किस्मत की बात है दोस्तों, मगर चाहो इतना कि भगवान भी देने के लिए मजबूर हो जाए। वो जिसने पत्थर को पानी में बहाया, वो जिसने केवट को पार लगाया, वो जिसने पत्थर को पानी में बहाया, वो जिसने केवट को पार लगाया, जिसने पत्थर को पानी में बहाया, जिसने केवट को पार लगाया, श्री रामचंद्र जी वही है। तो क्या आप सभी जानते हैं कि माँ के पैरों में क्या होता है? जन्नत। हाँ, माँ के पैरों में जन्नत और बाप उसका दरवाजा है। माँ के पैरों में जन्नत है बाप उसका दरवाजा है। तो आइए, प्रेम के साथ उस मालिक से, उस अल्लाह से, भगवान से मिलकर मांगते हैं। क्या मांगना है? मांगना है, मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। मांगना है तो मांगो उससे, उसके दरबार में क्या कमी है। सियावर रामचंद्र की जय। तो आओ, सही बात हे महतारी हो, मांगना हे त उही ल मांगो, जेकर दरबार में कोनो कमी नइ हे। आज तक जे जेन मांगे हे, ओला ओ मिले हे। हनुमत लाल जी महाराज मांगिन, मोला भक्ति चाहिए, ओला भक्ति मिल गे। अंगद जी महाराज मांगिन, हे प्रभु, आपके साथ में हमेशा रहंव, आपकी कृपा मोर ऊपर सदैव रहे, ओला कृपा मिल गे। सही बात हे, जेन जइसे मांगिस, वो वइसे पाइस। अब तुमन जानो, तुमन का मांगे हो। रावण घलो मांगिस, रावण घलो मांगिन। का मांगे रिहिस बपरा ह? का मांगे रिहिस वो रावण? कोनो नी जानो। जब देखबे तब हमन रावण ल बकथन, बखानथन। रावण चंडाल था, पापी था, चोट्टा था, दुष्कर्मी था। रावण ल बखानथन बिचारा ला, बुरा कथन। वास्तविक में जान के देखो, रावण के मन से देखो। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज किहिन गा, सही बात हे। आप या तो एक जीव होके देखो रावण ला, दोनों तरफ नहीं, या तो जीव की तरफ से देखो या तो भगवान राम की ओर से देखो, दोनों का अलग अलग पक्ष। अगर जीव बन के देखो, जीव बन के देखत हो तो निश्चित ही रावण आप ला बुरा लगही, लेकिन अगर भगवान की ओर से देखो तो रावण का हे? रावण बहुत ही बढ़िया संत रिहिस, साधु रिहिस, जेन अपन का भगवान से बैर करिन। अउ काबर बैर करिन? अपनेच तर जांव कहिके नहीं। रावण चाहे त अपने तर सकत रिहिस एके झन, लेकिन अपन पूरा कुल ल तारे बर रावण रिहिस त भगवान से बैर करिस। आज हमन बैर करत हन, है ना? हमन बैर करत हन। काकर से बैर करत हन बबा? पड़ोसी से बैर करत हन, जे मांगे में कटोरी साग नहीं मिले। मैं कथों गा, करना है बैर ते भगवान से बैर करो। भगवान से बैर करहू तो निश्चित ही आप ला मुक्ति मिल जही। हम पड़ोसी से बैर करत हन, टूरा बैर करत हे, मोर रापा छाप में नहीं देस रे। तो बैर करना है संतजनों, तो भगवान से बैर करो। रावण बैर करिस भगवान से, आज रावण नहीं मरे, रावण के राम नहीं मरे। रावण अगर मर जातिस ते हर साल कहाँ ल खड़े होतिस गा, कहाँ ल पुतला जलातेन हर साल, रात दिन मारथन, हर साल रावण मारथन, लेकिन देखबे अगले साल बर फेर खड़े हो जाही टुंग ले, फेर मारो रावण ला, है नी? कहाँ चुंग ले उठ के खड़े हो जाथे रावण। हाँ, रावण नहीं मरे दाई, रावण के नाम नहीं मरे हे। रावण के बुराई ल मारिस भगवान रहिते, रावण के दुष्कर्म ल मारिस भगवान, रावण ल नहीं मारे हे। रावण के नाम अमर हे अभी तक। मैं कथों ऐसा परम पूज्य हे रावण, जेकर जयकारा लगाना चाहिए। बोलिए लंकेश रावण की जय। आधा घंटा तो रावण के जय बोला दादा, तार हम नहीं बुलान कहा। रावण के जय बोलाय म कोनो कमी मत करो दाई हो, काबर ऐसे संत रिहिस जे अपन पूरा कुल ल तारिस। हम तो आज अपन घलो, अपन स्वार्थ के लिए, अपन महतारी, अपन पिता, सबसे बैर कर लेथन। सही बात हे नहीं? ये श्रीमद् रामचरित मानस कहत हे, मैं नहीं कहत हंव दाई हो। मानस हमला हमर जनमानस ले ही सीख देथे कि एक व्यक्ति ला कैसे होना चाहिए। सही बात। सबसे बड़ा धर्म मानव धर्म, अउ मानव धर्म त काय, आजकल जगह जगह हमला देखे बर मिलत हे, एक पुत्र अपन पिता अउ अपन माता जेकर इज्जत नहीं कर पात, आदर नहीं दे पात हे। आदर तो दूर के बात, मैं कथों युवा साथी मन ला कि एक बार अपन जीवन में झांक के देखो, जेन तोर पलक ला खोलिन, जेन माँ रिहिन ते का तोला 9 महीना पेट में रखिन, 9 महीना ल पेट में रखे हो, तुमन का एक ठन कुरिया में नहीं रख सको? हाँ, एक ठन कुरिया में नहीं रख सको। जेन पिता तोर उंगली ल धर के तोला चले बर सिखाइन, आज हमर युवा साथी मन लज्जा माथे अपन महतारी ल बैठा गाड़ी में लेगे बर कहत, है ना? तो निवेदन है आपके चरण कमल से कि श्रीमद् रामचरित मानस के कथा ल सुनत हो, लेकिन सुनो अउ सुन के गुनो। अरे सुनि सो मुजहि जन मुदित मन, मज्जहि मति अनुराग। भगवान किहिन घलो, बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज ये पंक्ति में लिखिन श्रीमद् रामचरित मानस में, पहले कथा को सुनिए और सुन के गुनिए, और उसमें से जो जो आपको अच्छा लगे उनको निश्चित ही अपने जीवन में उतारने का प्रयास कीजिए, तभी ये श्रीमद् रामचरित मानस सार्थक है। हमर आयोजक समिति के बड़े भैया मन अतिक अतिकन पैसा खर्चा कर करके अतिक बाहर बाहर से आप ला मंडली बुलात हे, पंडाल लगा हे आपके बीच में कि आप कथा सुनो, त केवल सुने बर नहीं, सुनि सो मुजहि जन मुदित मन, सुनो और सुन के गुनो, और गुन के जो जो आप में अच्छा लगे ओला आप ग्रहण करो, तो निश्चित ही आपके जीवन सार्थक होही। कथा सुने से बड़ा कन लाभ हे दाई हो। आज एक नारी कोन? मंदोदरी अपन पति ल समझावत हे रावण ला। का? मंदोदरी रावनी बहुरी कहा समझाई। नीचे वाली पंक्ति में आना चाहूं, मंदोदरी एक नारी हे अउ अपन नारी धर्म के पालन अच्छा तरह से करिस मंदोदरी। का? अपन स्त्री धर्म के पालन अच्छी तरह से करिस मंदोदरी। अपन पति ल समझावत, चाहे पति अच्छा रहे चाहे बुरा, कभी भी पति ला साथ नी छोड़िस। रावण कतिक अत्याचारी करिस, ओला बिकट समझोइस बिचारी मंदोदरी, मान जा ते पति परमेश्वर, मान जा, लेकिन माने तब। हाँ, मैं कथों दाई हो, स्त्री धर्म के पालन, स्त्री धर्म के पालन। आज हमर बीच में नारी शक्ति मन विद्यमान हे। ए मन नारी शक्ति ए बिचारी मन, अउ ए पार के बइठे ते बिचारा मन सहन शक्ति ए गा। ए मन सहन शक्ति ए बपरा मन। अउ एक स्त्री मंदोदरी रावनहि बहुरि कहा समझाई कि मंदोदरी रावण ला समझाई, बिकट के मान जा पति, मान जा पति देव, लेकिन माने तब। स्त्री मन के एक ठन धर्म हे, एके ठन, केवल अउ केवल प्रथम धर्म स्त्री के का हरे, जानथो? का हरे? नी जानो? हमन जानथन न जी। तुमन आज दूसरा दिन ए रामायण सुनत हो, अब स्त्री धर्म नी जानो अपन, तुमन कइसन नारी हो कथो। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज अयोध्या कांड दोहा क्रमांक 4 के दोहा के ऊपर वाले चौपाई में लिखिन का, एकहि धर्म, एकहि धर्म, एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। काय बचन मन, काय बचन मन, पति पद प्रेमा, मन पति पद प्रेमा। एकहि धर्म एक व्रत नेमा और काय बचन मन पति पद प्रेमा किहिन। स्त्री मन के जम्मो स्त्री हे ते मन ला बता देथों, तुहर मन के एके ठन धर्म हे दाई हो। का? पति परमेश्वर। जब तक कि आप पति परमेश्वर के पद कमल ला देखत रहू, तब तक कि आपके जीवन सुख समृद्धि से भरे रही। आप ला अउ कुछु दूसरा चीज करे के जरूरत नहीं हे, आपके जीवन में आपे आप मोक्ष प्राप्त हो जाही, केवल पति धर्म। मंदोदरी समझाइस रावण ला, नी मानिस। हाँ, एक ठन बात बता देना चाहूँ दाई हो, आप मन सोचत होहू, पतिव्रता नारी रहिन सीता, लेकिन ओकरो जीवन में दुख आ गे। सही बात हे, सीता तो एक पतिव्रता नारी रहिन ना, लेकिन ओकर जीवन में दुख कहाँ से आइस? आप मन कथो मोर जीवन में दुख आ गे, वो मरतेच हों, कलहरतेच हों कहिके अपन जीवन में दुख आथे, तेकर कारण का हे? मैं बता देना चाहूँ दाई हो, हमन ला पीला बत्ती संकेत करत हे, संक्षिप्त रूप में आप सबो के बीच में रखे बर जाहूँ। माता सीता के जीवन में घलो दुख आइस। का? रामचंद्र गुण बरनै न लागा और सुनतहि सीता के दुख भागा। माता सीता के जीवन में दुख आइस, लेकिन राम के कथा ल सुनिस त ओकर जीवन से दुख भगा गे। अबे दुख आइस कइसे? किहिन बाबा जी महाराज, आगे राम लखन बन पाछे, उभय बीच सीता कर शोभित। आगू आगू भगवान रामचंद्र जी महाराज चले, पीछू पीछू भाई लक्ष्मण चले, अउ उभय बीच सीता कर शोभित, किहिन कि दोनों कोई के बीच में माता सीता रेंगे। त जब रेंगे त भगवान रामचंद्र जी महाराज ला कहे, हे पति देव, मैं आपके पद कमल ला सदैव देखत चलहूं। हाँ, लेकिन पंचवटी में गिस दाई हो, पंचवटी में गिन त का करिन? सोना के हिरना के पैर ला देखिस, माता सीता के हरण हो गे। निश्चित ही आप अपन पति धर्म से बाहर गेव, आपके जीवन में दुख आइस। सबसे बड़े कारण दुख। तो निश्चित ही आप धर्म बनथे आप जम्मो स्त्री मन के कि निश्चित ही पति के सेवा करो, पति ला भोजन कराए के बाद में आप भोजन करो, सास ससुर ला भोजन कराए के बाद में आप भोजन करो। लेकिन कहाँ पाबे गा, आजकल तो स्टाइल पा गे हे, जबरदस्त वाले स्टाइल। लइका कहाथे, भात खाबो माँ, भात खाबो दई। ते चुप रह बे निरखतहा, तोर ददा कदरहन मारे ल झपाय ल गे हे। भात खाबो दई, भूख लागत हे। ते चुप रह बे नी रे, ले मारबे बोजबे, खाबे लानत हों। अतका कन के खवैया, अहा कन ले दिही त खही वो, नी खाय, हौला कन ला लान के कुढ़ो दिही लइका कर। ले खा, मार बोज। लइका, नी खा सकन दई, अति कन ला। अरे खा ना रे, खात भर ले खात हा तो मैं बइठे हों कहा। या। अतका सन ला लइका खावत हे, बाकी ल फलानी चमकावत हे, धो धुआ खपला तब ढेकाना आवत हे, ओकरो बर हुर्रा कस नरियात। घर में नान नान लोग लइका होही, नी जानत हस बे। कदे रहन गे ले झपाय ला। का करबे वो? एदे रुद्री डहन गे रहे हों, रामायण होथे सुने बर। इहिच रामायण सुनइया होबे। तोला त खा डरिस होही कहात रहे हों। कहाँ खाबे? लइका अतका सन छोड़ रही, दिल खान कहात रहे, स्टाइल। तो निश्चित ही स्टाइल ला अपन जीवन में मत करो दाई हो। आज अंगद जी महाराज रहिन, ते का करिन? समस्त राक्षस मन ला पछाड़ करके रावण ला आज दहशत में डाल के वो का करिन? वापस जात हे। तो आओ, हमला ये दोहा से जन समाज ला हमर यही संदेश मिलथे कि एक संत ला कैसे होना चाहिए, आप ला कैसे होना चाहिए। तो अंगद जी महाराज जैसे होना चाहिए, आपके मन में श्रद्धा और विश्वास और विवेक रूपी गणेश जी महाराज होना चाहिए। और साथ ही साथ आप अपन स्त्री धर्म के पालन करो। अउ मोर कहानी चुरगे, दार भात पुरगे, इही कर ले हमन विदा चाहथन। बोलिए राजा रामचंद्र की। देखो भाई, सबो झन जय नी बोलात, जे जय नी बोलही त कीरी हे। सबो झन जय बोलहू अउ ताली के साथ जुड़बो। जे जय बोलही ते हाँसही, जे जय बोलही ते हाँसही, अउ जे जय नी बोलही ते मन रात भर खांसही। अउ कोनो बात के ते मन बिहने कन कुकरा बन के बासही। ओकर सेती जोरदार जयकारा के साथ जुड़ना हे अउ साथे साथ ताली ल घलो बजाना हे। अरे जगह जगह बोरिंग अउ जगह जगह कुआं, अरे जगह जगह बोरिंग अउ जगह जगह कुआं, अउ जेमन ताली नी बजाहू तेकर मुड़ी म कोरी कोरी जुआं, कोरी कोरी जुआं। बोलिए राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। आही, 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 एक दिन बेरा आही। आही, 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 एक दिन बेरा आही। आही, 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 एक दिन बेरा आही। जे पिंजरा ले पर रावण पंछी उड़ जाही। जे पिंजरा ले पर रावण पंछी उड़ जाही। आही, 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 आही। जे पिंजरा ले पर रावण पंछी उड़ जाही। जे पिंजरा ले पर रावण पंछी उड़ जाही। माया बदरिया म तैं हा बइहा आके रद्दा ला भुलाए। माया बदरिया म तैं हा बइहा आके रद्दा ला भुलाए। हरि भजन ला गा ले संगी बिरथा जनम ला गवाए। हरि भजन ला गा ले संगी बिरथा जनम ला गवाए। जय जय राम सीताराम, जय जय राम सीताराम, जय जय राम सीताराम, जय जय राम सीताराम। माया बदरिया म आके बइहा तैं हा रद्दा ला भुलाए। हरि भजन ला गा ले संगी बिरथा जनम ला गवाए। हरि भजन ला गा ले भजन सिया राम के रामा, भवसागर तर जाबे। कर ले जतन मुक्ति के संगी, माया म तैं ह भुलाबे। कर ले जतन मुक्ति के संगी, माया म तैं ह भुलाबे। जय जय राम सीताराम, जय जय राम सीताराम, जय जय राम सीताराम, जय जय राम सीताराम। कर ले भजन सिया राम के रामा, भवसागर तर जाबे। कर ले जतन मुक्ति के संगी, माया म तैं ह भुलाबे। कर ले जतन मुक्ति के संगी, माया म तैं ह भुलाबे। आही, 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 एक दिन बेरा आही। जे पिंजरा ले परेवना मन पंछी उड़ जाही। जे पिंजरा ले परेवना मन पंछी उड़ जाही। पिंजरा ले परेवना मन पंछी उड़ जाही। जे पिंजरा ले परेवना मन पंछी उड़ जाही। जे पिंजरा ले परेवना मन पंछी उड़ जाही। जे पिंजरा ले परेवना मन पंछी उड़ जाही। आही, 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 एक दिन बेरा आही। सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। अभी आप सुन रहे थे जय गंगा मैया मानस परिवार टेकापार, जिला बालोद के हमारे युवा साथियों के द्वारा बहुत ही सुंदर प्रस्तुति।